Welcome to Echoes of the Word. Join us to reflect on God's love, Christian teachings, and the lives of the saints. मसीह में भाई और बहिन मन, रौरे मन एखन तक अपन जीवन में सबसे मुश्किल फैसला कौन सा लेहा? आइज यीशु हमके सबसे मुश्किल बात कर जानकारी देवत हे। यीशु कहात हे, अगर कोई मोर ठिना आवी और अपन माय बाप, पति पत्नी, छुआ पुता, यहाँ तक कि अपन जान से भी बैर नी रखी, हल ओ मोर चेला नी होही। ई बात कड़वा आहे, लेकिन चौंकाए कला बात है के। लेकिन यीशु हमके घृणा करे के लिए नी बुलाथे। वो हमिन के सब चीज से बगरा प्यार करे के लिए बुलाथे। सबसे आगे हमिन के मसीह से प्यार करे के चाहिए। यहाँ तक कि अपन परिवार, सुख सुविधा से भी आगे मसीह से प्यार करे का है। अर्थात हमर जीवन में सबसे पहले ईश्वर के स्थान देवे का है। यीशु हमके दुई ठो बात बताएला। एक आदमी जे मीनार बनाएला और दूसरा आदमी एगो राजा ले लड़ाई करे कर तैयारी करेला। तो हिया दुई आदमी कर काम महत्वपूर्ण आहे। जैसे लुकस कर वचन 9:23 में हमन के याद दिलात है कि खुद कर त्याग करे, रोज दिन अपन क्रूस उठाए और उकर पीछे होवे। इकर में त्याग, संघर्ष और कष्ट भी शामिल आहे। फिर भी हमिन कितना बेर अपन क्रूस से बाचे कर कोशिश करेला। कितना बेर हमिन अपन क्रूस की दूसरा मन द्वारा उठाए देवे कर आसरा देखिला। हमिन सोचिला, अगर हमिन बगरा धन संपत्ति होयल हले हमर क्रूस हल्का होई। लेकिन सच तो ई है कि सबके अपन अपन व्यक्तिगत क्रूस उठाए का है और इके कोई दूसरा मन उठाए नहीं सकबे। एक क्षण चुपचाप से सोचब, मैं कौन सा क्रूस बोकत हूँ? का मैं अपन काम करे कर जगह मुश्किल आहू, या एक रिश्ता में दुख, बीमार या भीतरे से मोय दुखित आहू? कोनो भी हो, यीशु रौरे मन के सब दुख से दूर करे के लिए बुलाथे। मोय हिया कहानी कर माध्यम से बताए चाहूँ ना, एक मिम्मी नाम कर एक लड़की रहे जे जादू टोना करे वाला परिवार में जन्म ले रहे। उके यीशु के माने में फैसला करे बेरा उकर परिवार ला मन छोड़ देवेना, एकले कर देवेना। फिर भी वो अपन विश्वास में मजबूत रहे और यीशु कर विश्वास में वो गहरा होते चल गला। ओहे लेके हमिन करे दूसरा आदमी जे यीशु के कलवारी रास्ता में क्रूस ढोवे के लिए मदद देवेला। उके पता रहे कि उके ई काम करे के लिए कष्ट हुई, दुख उठाए पड़ी। फिर भी सिमोन यीशु के कलवारी पहाड़ में क्रूस ढोवे के लिए मदद करेला और इकर से हमिन के पता चलेल कि अपन क्रूस खुद उठाए कर अलावा हमिन कर दूसरा कर क्रूस उठाए में भी मदद करे के लिए हमिन के बुलाए जाए। इसी प्रकार संत पेत्रुस रोम से भागत रहे। उस समय यीशु रास्ता में मिलेला और देखेला यीशु अपन क्रूस उठाए। तो पात्रस यीशु से पूछेला, प्रभु तय कहाँ जाती? तो यीशु उत्तर देवेला, रोम फिर से मैं क्रूस में चढ़े जातो। तो पतरस समझ जाएला और उगो वापस घुरेला और क्रूस के गले लगाएला और उके मसीह जीवन देवेला। क्रूस कर दे क्रूस जे है उगो खाली दुख कर प्रतीक ना लगे, उगो प्रेम कर भी प्रतीक है के। क्रूस उठाए कर मतलब है कि क्षमा करे। क्षमा करे बहुत कठिन है, लेकिन सेवा भी करे हमन के जरूरी है। सच बोले जरूरी है और हमिन के ई सच में सबके शामिल होवे का है। जे लखे हमें ऑनलाइन कर जरिया यीशु कर विश्वास के आगे बढ़ाती, ओहे लखे हमें अपने आप से पूछो कि हमें ई यात्रा में का तैयार रही। जानत ही ई रास्ता सहज नखे से, फिर भी हमिन के सब कोई मिल के इके आगे बढ़ाए का है। जब जब हमिन यीशु कर काम करब, यीशु हमर संग रही और हमिन के पुनरुत्थान, खुशी और आनंद जीवन मिली, जिससे हमिन ईश्वर कर वचन के आगे बढ़ा जवाब देवे के लेकिन तैयार रहो। यीशु हमिन के अपन ठिन बुलाई और हमिन के सब समय प्रार्थना करके यीशु कर संग जाए का है, यीशु के अर्पित करे का है, ईमानदारी से कृपा मांगे का है। पतरस लेके हमिन के भी प्रभु से कहे के, हे प्रभु मैं तोर साथ चलबू। प्रभु यीशु हमिन के क्रूस उठाए के लिए मदद करी। कोनो भी दुख तकलीफ आवी तो हमिन के साहस देवी और प्रेम देवी। ई दुनिया में हमिन के प्रकाश बन के हमिन के मदद करी। काले की क्रूस में ही अनंत जीवन है, हमें उकर अनुसरण करे के चाहिए। आमीन। तो हमिन एखन सब कोई मिलके ई छोटे सुन जे प्रार्थना है ओके जरूर करते रहो, ताकि जे कोनो आदमी के मदद कर चोरता है, जे भारी क्रूस भुगत है, दुख तकलीफ में आहे, ओके प्रभु यीशु माफ करी और सहायता प्रदान करी। ईश्वर हम सभी कोई को सबके हमिन के आशीर्वाद प्रदान करी और हमिन सब समय यीशु कर साथ चलते रहो। I would like to travel over the whole earth to preach your name and to plant your glorious cross on infidel soil. But one mission alone would not be enough for me. I would want to preach the gospel in all five continents simultaneously, even to the most remote islands.